مرحومه الانسان صاحب كبير تسع ايام بيبي فاطمه الزهراء في ايام بس كتشن شيء ستم بیٹی تمہاری
फसलियां टूटी हुई हैं, दाग सैली के किसी को बाबा दिखलाती नहीं, दाग सैली के किसी को बाबा बस करो हरदम दुआ, नौकरी तस्लीम कर ले, काश बीबी फातिमा, अरे बिल यकीन है